संगवारी हो, हमन बनात हन केक, त ओकर लिए चाहिए हैप्पी हैप्पी अउ दो पार्ले जी। त ओला अच्छा से मिक्सी में पीस लेना है। मिक्सी नहीं है तो बेलना में पीस सकथन हाथ से ऐसी। ओकर बाद शक्कर भी डाले हूँ थोड़ा सा संगवारी हो। ओकर बाद एला अच्छा से फेंट लेना है। दूध डाले हूँ एक पैकेट अउ थोड़ा सा बचे रिहिस ओला भी डाले रहे हूँ दूध ला। ओकर बाद अच्छा से फेंट लेना है, जेमे लम्स नहीं रहना चाहिए। ओकर बाद वेनिला एसेंस डालना है, ये ऑप्शनल हरे, डाल सकथन अगर होही त। ओकर बाद इनो भी डाले हूँ एक पैकेट संगवारी हो, देखो। ओकर बाद अच्छा से फेंट लेना है। ओकर बाद जो भी डिब्बा में बनाना है, टिफिन में बनाना है, ओमे डाल लेना है। ओकर बाद मैं कतरी भी डाले हूँ थोड़ा थोड़ा। सस्ता अउ टिकाऊ यही अच्छा है संगवारी। ओकर बाद कुकर में डाल लेना है। पहले तो मैं पानी नहीं डाले हूँ, ओकर बाद लास्ट में जले टाइप से होइस ना, त पानी डाले हूँ। पानी डालना चाहिए करके, त मोर से धोखा होए रहिस हे। फिर एकदम मस्त स्पॉन्ज बन चुके रहिस संगवारी हो 25 से 20 मिनट में। ओकर बाद मोर पास रहिस सीरम, त मैं ओला अच्छा से सजा चुके रहे हूँ। सस्ता अउ टिकाऊ यही वाले अच्छा है संगवारी हो, आप मन बनाहू, एक बार ट्राई करके देखना। ओकर बाद हमन खात रहे संगवारी हो, एकदम मस्त लगिस मोला तो।